अलीपुरद्वार एमपी निर्दलीय उम्मीदवार के अर्जुन इंदवार जी ने आज अपना चुनावी प्रचार अपने ही गांव मधुबगान से शुरू किया। बृहस्पतिवार को कालचीनी ब्लॉक के अंतर्गत मधुबगान में अपने ही निवास स्थान से अलीपुरद्वार एसपी उम्मीदवार नेह अर्जुन इंदवार ने प्रचार शुरू किया। लोगों ने बढ़ चढ़ के अपना समर्थन दिखाया है। नेह अर्जुन इंदवार जी डुअर्स तराई हिल्स अलायंस के माध्यम से निर्दलीय उम्मीदवार है। चाय बगान के समस्याओं को अपना एजेंडा बनाते हुए वे इस बार के चुनाव में योगदान दे रहे हैं। वे बहुत ज्यादा आशावादी हैं कि इस बार उन्हें चाय बगानों ने बहुत ज्यादा वोट मिलेगा। सात बस्ती के लोग भी उन्हें विकास के लिए वोट जरूर देंगे और वे बहुमत से जीतेंगे। देखिए पूरा रिपोर्ट। तो लास्ट में हमें के एक तो रास्ता दिसते कि हमें के जो चुनावी जंग जो है, चुनावी राजनीति जो है, उकर में हमें के चुनौती देख पड़ी। और जब तक हमें चुनौती नहीं दो तब तक लेकिन हमें के जो शोषण है, ये शोषण चलते रही, इसलिए चलते रही। आज तो हमें के पीढ़ी जेसनो तेसनो के पार हो जाए, लेकिन आने वाला पीढ़ी के लेकिन एक इंच भी जमीन बाची कि नहीं बाची कोनो ठीक नहीं के। का पता हमें के आदमी में के चार सुंदर के नाम में जो दुने जो घर बनाए के दोत है, यहाँ तोसा बगान में बना है, वहाँ जाके फेंक दे भाई। जैसे के चांदमुनी बगान के करल गलक, वहाँ के आदमी मन के उठाए के उनके कहानी कहाँ फेंक देवल गलक, उसे के देवल जाई। तो ये सब परिकल्पना मना है, लेकिन उके लेकिन आवाज के उठाए, आवाज उठाए के नहीं कहते। और हमें विश्वास कर नहीं सकते। हमें एक छोटे जबर अगर कोनो समस्या होते नहीं, हम भी एक पंचायत मेंबर पंचायत लेवल के जो समस्या है उनके भी समाधान करे नहीं सकते नहीं मिले। आज हमरे मधु बगान में जमा हो ही आज नॉमिनेशन के कंप्लीट होलक। आज हमरे मधु बगान से अपन कैंपेन शुरू कर ली चुनाव के लगिन। आदमी मन के जो सपोर्ट है सके देख के मुझे बहुत अच्छा लगा थे। जो समाज में जो जागरूकता है, समाज में जे अपन अधिकार कर लेकिन जे बात सबको कहा थे से बहुत बड़का बात है कि आज हमरे पूरा चाय बगान पहाड़ और डुअर्स तराई लेके हमरे जे चीज़ करत थी अपन जमीन के बचाए के लगिन, अपन समाज के बचाए के लगिन, अपन अधिकार मन के बचाए के लगिन से कर लगिन हमरे जे संगठित रूप से हमरे सामने आही इकर साथ में हमरे मन के पूरा विश्वास है कि हमरे मन ये लड़ाई के जीतब और हमरे मन समाज के आगे लेके जाब।